जाबो। कइसे रे, आजकल एको ठक मरीज नइ आवत हे? ढंग से इलाज नइ करस, पूरा मोर पारा डाना फैल गे त कहाँ लाही? अरे, मैं अइसे इलाज करथों ना कि दोबारा लाए के जरूरतेच नइ पड़े। काबर कि खटिया धर ले। Doctor madam, doctor madam, madam. बैठ, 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 बैठ। कइसे होगे तोर तकलीफ, ठीक हे? अरे नहीं मैडम। भारी तकलीफ हे मैडम, भारी तकलीफ हे, मोर ना। अच्छा, पेट दर्द देथे? वइसा सूजी लगा दो। अरे नहीं मैडम, मोला एकदम मैडम। अच्छा, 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 माथा पिरावत हे। गधा वाला बाम ला लगा दो। अरे नहीं भाई, पहिली मोर बीमारी सुन लो मैडम। ते चुपचाप बैठ, डॉक्टर मैं हरंव कि ते हरस? ते चुपचाप रही, मैं बताहूँ। अरे वो सब तो ठीक है मैडम, फिर ये बता दो कि आप मन इंसान के डॉक्टर हो कि जानवर के डॉक्टर हो? अरे हमन इंसान के ही डॉक्टर हरन। फेर तोर थोथना ही जानवर असन दिखत हे, तेकर पे के मुंह से बार बार जानवर के नाम निकलत हे। अच्छा, अच्छा, ठीक हे, टेंशन मत ले, तोर इलाज करबो, ठीक हे? अब ये बता, तोर ये मैगी चुंदी में कौन सा शैम्पू लगाथस? मैं मैडम, अनुपमा के ना हर्बल शैम्पू लगा। क्लिनिक प्लस मा गुड़ मिश्रानी। कौन से साबुन से नहाथस ते? मैं हाँ, अनुपमा के नीम वाला साबुन नहाता हूँ मैडम। तेरा साबुन स्लो है क्या? अउ मंजन कौन सा घसथस ते? मैं हाँ अनुपमा के आयुर्वेदिक पेस्ट करता हूँ मैडम। क्या आपके टूथपेस्ट में नमक है? अच्छा, ये अनुपमा कोई बहुत बड़े ब्रांड हरे का? अरे नहीं मैडम, मोर सेटिंग हे, सभी चीज ओकरे यूज करता हूँ। ले चल, ठीक हे, अब तोर इलाज करबो। आ कर, आ कर। देख रे, पता चल गे कतना करिया हस ते ह। सुता रे, सुता। चल, तो इंजेक्शन लगाना हे, चल। अरे भाई, सुन तो लो भाई, मोर तकलीफ का हे? अच्छा, अरे नहीं मैडम, भारी तकलीफ में हूँ मैं। लगथे पुकर्री होगे। अरे नहीं हो मोर दाई, समझ ना हो। सुता, सुता। चल तो सुत, इंजेक्शन लगाना हे, भारी दिन होगे नहीं लगा, हाथ फैला। बड़ा हरामी हो। तब तोर खजरी में डाल, मैं अपन सही कर दूँ। सुता रे, सुता, लेटा, लेटा, लेटा। अरे भाई, भारी तकलीफ। अरे भाई, बहुत परेशान हूँ मैडम, मैं बहुत परेशान हूँ, तुम्हें समझत नहीं हूँ। लगथे किडनी पोका होगे। अरे नहीं भाई। लेटा, लेटा, लेटा। अरे बहुत हो गया। अरे मैं बहुत कंट्रोल करत हूँ मैडम, ते समझत नहीं आज। लेटा। अरे अब कुछ हो जाही ना, छोड़ो मत तू। लेटा, लेटा। पहिली कहे रहे हूँ मैं, कब से बतात रहे हूँ मैं, गैस्ट्रिक हो गया मोला, बहुत जोर जोर से पादत हवं। आदमी मन आज साला सुनले चीज करत हे मन।